जय जोहार सरपंच। जय जोहार जी, बैठो। काय बनात हो साहब? अरे दे, पेमेंट वाला काम बचे हे, थोड़ा से लिखा पड़ी हे। हाँ, हाँ। वो काय हे, काम चलत हे भर्री पारा में। हाँ। त काम पूरा हो गे। हाँ। पेमेंट तो देना जरूरी हे ना लेबर मन ला। हाँ, हाँ। अच्छा, आप मन कोन? मोला नहीं चिन्हा? अच्छा, हाँ, हमन ला 6 महीना हो गे हे ना, तेकर सेती नहीं चिन्हा। अच्छा। पहले का वहाँ सरना में रहत रहेन। हाँ, हाँ। अभी आप ही मन के पंचायत में आके बसे हन। त कैसे आना होइस जी? एक ठन समस्या रहिस हे। चलो भाई। अच्छा, काय समस्या हे, ले बता। वो का हे, नदिया पारा में झिटकू अउ ओकर बाई कचरू बाई रहिथे। ओकर बाई ह शाम के अत्ती साठ ओकर घर वाला ला झगड़ा करथे। रोज के झगड़ा, रोज के झगड़ा। अत्ती साठ झगड़ा। जेमे पाथे तेमे मारथे भाई। हाँ। कैसन के औरत हे ते। भारी खतरा हे जी। मन के कारण पूरा वो पारा पड़ोसी के मन सब परेशान। तो मैं ह सोचत रहेंव कि आप मन ह गाँव के मुखिया होत हव। हाँ, हाँ। तो आप मन ह आके एक कनिक ला समझा देते तो बने रहतिस, ऐसे करके सोचत रहेंव। ठीक हे, ठीक हे, समझा देबो, दोनों झन ला समझा देबो। अच्छा, तो आप मन कोन, ओकर पड़ोसी जी? नहीं, मैं ओकर डौका हरंव। भग इहाँ ले, नल के समस्या लेके आते, बिजली के समस्या ला लेके आते, साले अपन डौकी ला संभाल नहीं सकस। जा भग। एक कनी समझा दे रहते ते का हो रहतिस? पैसा लागथे? आबेच तो चुनाव में वोट मांगे ला। हाँ, चुनाव में रहिथन, ले दादा, मोला वोट देहो दादा, कबे। देहूँ तोला, खाबे। तैं जात हस कि? जात हंव ना ता, कब नहीं आबे? मोरू मौका हे बेटा, काय समझेस मोला? वोट मांगे ला तो आबेच, तब बताहूँ, हाँ।